जाही। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नी आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, दायक फल चार। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम, हरे रामा रामा। ये ऐसे ई चीज करनी हे। हमन ला स्वर्ग जाना हे ना, रामायण सरग निसेनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुंदर नवरात्रि पावन पर्व हे, सब माता मन के हे नी विशेष कृपा होथे तब अइसन अवसर बनथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर हिंदू मन बर तो सबले बड़े पर्व ई हरे। हाँ, कइसे? हमर नवा साल ह रामनवमी के दिन ले शुरू होथे। नवरात्रि लग गे मतलब हमर, हाँ, शुरू हो गे, समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिंदू मन के नवा वर्ष कते हरे, ए नवरात्रि जोत जल गे, मतलब समझ जा, 9 दिन में तोर जीवन साल भर बर प्रकाशमय हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, अउ जे नी बजाही तेल भक लेते जा सूतबे कही। भजन नी करत काबर रबे कर। हे नी, एक तो ले दे के भगवान के दया होथे, तब अइसन कथा होथे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तब हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। तो सुंदर पावन धाम ग्राम आउरी में भगवत कथा का आयोजन होहे। हाँ, ले जगह देख के बइठो, बइठ कर। हाँ, तुंहर भाग ल संहराव, पाछू आ के आघू म बइठत हे ते। इहाँ जगह नी पूरत हे, अउ इकर मन के भाग संहराए के लइक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। ए, वो अभी आ, एती ल देख, अंते ल देखबे, तमाशा करबे। इहाँ ले देख हमन जमाथन तब, हे नी, आए तब हाजिरी देवाय लागी, सब ल भजन करना हे। तग मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। सुंदर। कैलाश पर्वत में भोलेनाथ निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे जी, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला का कथे? गोठिया ना वो, ओकरे बर कथा सुने बर आए हस। अब बतात हन तब ले, कई झन ल कोई मतलब नहीं कथा से, वो जतका जुवार ले आहे, उसने मन मुंह कान मत फारो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का? अब उहीच ला पूछथों मैं, रहत एकर समझ आथे धुन नी आथे कहे, हे नी? कथा म ध्यान रहे दाई हो, अंते नी। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कइसे? हमन कथा बोलत हन त कइसे? दई पेट ले सीखेन का? कइसे? हमन सुने होबन काकरो, हे नी? हमन गुरु कर आराधना करेन, कोनो अउ प्रवक्ता मन के हमन सुनेन। हाँ, तब तो हमन कथा बोलत हन का? हाँ, अउ श्रोता छ प्रवक्ता बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो श्रोता अब्बड़ जीथे, एमे बइठे ते ओकर बबा नी बाँचे, मरथे। एमे बइठे ते ह, हमर ले अउ का पहिली कथा, देख ना, एक तो बने खुले नहीं हे, वो सी सी करत हस। हे नी, मानिटर ल बने खोलबे, हमर बर काम नहीं आय भैया बाहर से। हाँ, ये चर के रहा, एके ठने हे। ये चर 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 भागही तब मैं भागहूँ। एला कम करे त मैं आरती करे मैं। कइसे? एक ठन बाजा हे जी। हाँ, अब तो YouTube में घलो खोल दे, YouTube वाला मन। बने मोर हिसाब से सेट कर के। आज के YouTube में देखत रहे, हे नी? हाँ, तो माइक वाला मन हा, अब हमन ला जानदार रहा। हाँ, वो दूसरा के हिसाब से नहीं भैया, हमारे हिसाब से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बेस हे, ये तो इसने सफरी बाजा हे, चर के, लेकिन हमर करा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कैलाश पर्वत में भोलेनाथ निवास करे हे, बगल में माँ सती बइठे हे अउ शिव जी माला जाप करत हे। अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी देहे त बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अउ दूसरा नइ, हे नी? केवल एके झन प्रवक्ता अजर अमर होइस, कोन? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बाद अउ कथा बोलिस त कोन? सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान जी जे राम के अनुसरण करिन, ओ मन हा अजर अमर होगे। हव, अउ हमन भले बोलत हन, लेकिन ए डहर नी जात। हे नी, मैं प्रयास में हूँ, अमर हो जाते हूँ कहिके, लेकिन कोन जनी, मोला त असंभव लागत। तो जोक मारा रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बोले, बड़े बड़े प्रवक्ता मन मर गे ना, हमन ले अउ पहिली कथा बोलिन, वहू मर गे, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नी बाँचे, वहू मरही। कथा सिराही, हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहही सुनही बहुविधि सब संता। त सुनइया जीथे ददा, बोलइया मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त श्रोता ल बड़े पद दे हे भगवान, श्रोता वक्ता ज्ञान निधि, अउ कथा राम के गूढ़। अभी रामायण शुरू होगे, त हमर बाद अउ कई ठन मंडली आही, अउ सबके ल तुमन सुनहू, वो बोलइया त अपनेच ल बोलही, लेकिन सुनइया मन 10 मंडली आथे, 10 मंडली के ल सुनहू, त उमर काकर बाढ़त हे? श्रोता के। एकरे सेती श्रोता के नाम पहिली लिख दे, त ध्यान लगा कथा ल सुनो, कथा दूसरा ल कोचकी कोचका नहीं। भाई, पद ह बने मिले हे, तब ओकरो ले काम करबो त तोरे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, कथा आगे बढ़ाबो, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, हे ना? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। त बगल में सती माता बइठे हे, शंकर जी राम नाम जाप करत हे। उही समय में अइसने कथा होत नहीं तुंहर गांव में, त अइसने संत मन कथा का आयोजन करे। अजी एक बार त्रेता जुग माही, रामा सिया रामा। कथा होत हे, अउ कथा होत हे तेला शंकर जी जान डारिस, हे नी? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। त शंकर जी एके घांव किस का? कुंभज ऋषि, अगस्त ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अगस्त ऋषि कर एके घांव गिस होही का शंकर जी हा कथे? कई बार गे हे, लेकिन कोई घटना होथे तेला हमन एक घांव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। त्रेता जुग में कथा का आयोजन करिन कोन मन? संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, एमे सबो महत्वपूर्ण हे का? कथा। हाँ, कथा ल जब तक नी बोलबे, त जीवन के व्यथा कइसे मिटही? सुने ल लागही, बोले ल लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए तिल देखना, वो अंतिल देखथस, मन गाँवेच के का? ये तो सब बात हे। अब माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय, चाहे कथा म जाय, चाहे गाँव गँवतरी जाय, चाहे मंदिर देवाला जाय, तीन ठन गोठ। सबले पहिली वो लुगरा ल देखही, कतका के बने लुदलुद ले हे ते ह कथे, ये तो तीजही हे। अरे ते कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे? ओकर कई झन रहय, तोला का करना? तमाशा। ले बइठो, बइठो दाई, बइठो, कथे, एती आव आघू में। हाँ, देख, कैमरा वाला करे जगह। आ जाव, आ जाव। लोग लइका धरे हो, एती आ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले, अब बने देखो। गाँव एक बहू बेटी का, तभी तो सब बात हे। कथा म ध्यान रहे अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लेना आघू म बइठो, अंते जाथो। अब जगह बनात हन त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी सती ल कहे लगे, सती, हाँ, संत मन कथा का आयोजन करे हे, त चल कथा सुने ल जाबो। एकर मन नहीं हे ना, अब मन ह मानथे, तब कथा स्वीकार होही, कोई काम करबे, ते सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास लिख दिस रामायण में, तुलसी काया, हे नी? हाँ, खेत हे, मन क्रम वचन किसान, अउ पाप पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। हाँ, तुलसी काया खेत हे। तुलसीदास शरीर ल बारह नार बता दे हे, एमे बोर करे के जरूरत नहीं हे, न एमे नहर पानी पलोए के जरूरत। ये तो अपने अपन ओगरत हे वो। कइसे? अपने अपन पानी फेंकत रथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमे बोर करवाए के जरूरत नहीं हे, ना नहर आपिस पलोए के जरूरत नहीं हे दादा। तुलसी काया खेत हे, मन क्रम वचन किसान। ये बड़ी अच्छी बात कही आप। एमे नांगर जोतइया कोन हे? हमर मन। कइसे? अभी राम नाम खेती होत हे, अउ कई झन अतकीच आदमी थोरे अंवरी म गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नइया, कुड़ेरा वाला आगे, हमर मन, तोरे कहे ल जाबो दुखई। उहाँ गरमाथे ते कते कर रहे रबो, हे नी? ओकर मने नहीं हे त ओकर किसानी हो सकथे? कइसे? कोई भी काम करो, मन नहीं हे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन ल मनाथे ती सुजान बनथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन ल मनाना जरूरी हे। सती के मन नहीं हे कथा सुने बर। अउ चल ना वो कथा होथे, अइसे कही तब रहा दई, हमला बने बने पहिरन दे किहिस ओ। कन्हो डहर जाथे नी माता मन, ओ लुगरा ल बदल दिही, घर में पहिरे के अलग, काम बूता करे के, काबर कजरहा हो जाही। कइसे? अउ कन्हो गांव जाना हे तब, हाँ, अभी आए रामायण सुने ला, तब दूसरा पहिर के आए हे। बिहनिया ल पहिर रहे, तीच ल पहिरे हो। वाह, अच्छा बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हर तिहार बर लुगरा, सब ददा मन हलाकान हे, तमाशा हो गे हे इहाँ। हर तिहार बर लुगरा, रामायण होय ते लुगरा, भागवत होय ते लुगरा, वो बर बिहाव होय ते लुगरा, वो भले संदूक पटा जाही, फेर लुगरा लेवई कम नहीं होय। हर तिहार बर, अब सिंगार हे माता मन के, हे नी? हाँ, लक्ष्मी के स्वरूप हे। अब जतकी लुगरा लेबे, ततकी खुश रथे ओमन। अउ खुश हे घरवाली तब बने हे, अउ वो कहीं गोप ले कर दिस नी त तोर खाना बिगड़ही, तमाशा हो जाथे। त गा, जेकर घर में नारी प्रसन्न हे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहीं रणचंडी बन गे त सोचे रहा, हे नी, पूरा परिवार ल खा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव असन नी बांचिन त हमन बांचबो जी। त गा, रणचंडी बने वो दाई, पांडव ला खाए बर चंडी बने। तब माता मन कहीं क्रोध हो गे ना, त पांचों पांडव असन ह नी बांच सके, भगवान थर्रा गे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एती रामायण कथा हे, नहीं त उधर जाए रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कन्हैया साक्षात रहिस हे, हे नी? तिहाँ घबरा गे कन्हैया भई गे, पांचों पांडव नी बांचे। काबर? उपास बर। का उपास? सोनही व्रत। अउ सोनही व्रत में लुगरा कपड़ा लागथे, अउ भोग लगाथे काला? पति भक्षण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अइसे अइसे उपास हे। अउ तीजा रहे करो, अउ तहूँ मन लुगरा ले दे करो। कहीं उपास रथे ते, कई ठन उपास अइसे हे, हाँ, तोरे ऊपर उपास रहूं, तुही ल खाहूं के अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनही व्रत रही द्रौपदी हे, कइसे? पति उपास हे अउ फरहर काला करना हे? पति च ला। सेव केरा ल नी खातिस गा। पांचों पांडव थर्रा गे, नारी के महिमा अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन हार गे हे, भगवान कन्हैया रहिस ते थर्रा गे। एकर सेती माता मन ला प्रसन्न रखना जरूरी हे। जे घर में दाई मन प्रसन्न हे, वो घर में लक्ष्मी के निवास हे। अउ रिसा गे ता कइसे? भगवान ही सोचे लागही, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। हाँ, अब बड़ा तरीका से बोलथे माता मन, कहीं लेवाना होही त। हाँ? अब एक ठन गाना चलत हे उसने, त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। त माता मन ल सिंगार पसंद हे, अउ वो पूरा होगे नी इच्छा, तहां लक्ष्मी के स्वरूप बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी चार दिन ले माता के सेवा करबो, अउ पंचमी के दिन सिंगार चढ़ाबो, अउ सिंगार चढ़थे नी, तब आत्मा तृप्त होथे, लक्ष्मी के स्वरूप बन जाथे। हाँ, तब आखिरी के दिन वो सिद्धिदात्री बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आपो मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? अउ पति देवता हे ते नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे नारी, हाँ, जो इच्छा करत हे, वो पूर्ण कर देथे ना, तब ओकरे घर में सिद्धिदात्री के निवास होथे। अभी नवरात्रि के पर्व हे, अउ ई स्थिति ल देख के भई, वहाँ खेत खार ल बेच के हमर बर गहना ले कबे, त वो चंडाली नहीं हुआ, वो लक्ष्मी वक्ष्मी नहीं होय वो। भाई तोर स्थिति तइसे ते हस, अब बता, 100 रुपया के बनी कमात हस, अउ 1 लाख के हार ले कबे, त वो बिन मारे के मारे मन नहीं मर जाही बेचारा। जइसे स्थिति तइसे लो, घर जात हस वो, घर जात हस का कथ? अही, अही, अउ नहीं अही सोच ले, जमानत ले सते मा। अरे सरी दंदियात हे दई, हम पंखा मेर जाबो। काय करत वो देख, झन अउ उठत हे। इसने में बीच बीच के मन चंदका करही का कथों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता ल कथे चल कथा सुने ल, मन नहीं हे, लेकिन शंकर जी नादिया बइला म बइठे हे अउ दोनों चले लगे कथा श्रवण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री सियाराम। अगस्त कथा बोलत हे अउ सब संत मन बइठे हे, आप मन बइठे हो तइसने। अउ शिव जी आइस ना, तब सब खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ।" शिव जी कथे, "हाँ, ले भइया, मैं बोले बर नइ आए हंव कथा, मैं सुने बर आए हंव जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आप मन बइठे हो तइसने जगह में शिव जी बइठ गे, श्रोता बन गे। अब शंकर जी बइठ गे, सती के मन में भ्रम हे ना, सती कथे, "हे नी, ऊपर में नइ जातिस दई, अब ये जातिस ते हम ऊपर में बइठतेन," कहा। देख, एक कुर्सी के अब्बड़ लालच हे आदमी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जानथे ना, वो जमीन में बइठबे तेकर पावर का हे तेला। जमीन में बइठे ते जमींदार हे अउ कुर्सी में बइठे ते चौकीदार। हमन नौकर हन, अभी आर्डर दिस नी, 2 घंटा 15 मिनट ले बोलबे कहिके। अउ तुमन ला कहे का अतका जुवार ले बइठहू कहिके, तोर मन सुनबे सुन, नी सुनबे जा कहिके। अभी दू झन उठ के नी चल दिस वो, बोला, "ओकर बर कानून लागू हे का?" हमर बर हे ददा, काबर हमन चौकीदार, चौकी में बइठे ते चौकीदार अउ जमीन में बइठे ते जमींदार। काबर वजन ह तरी डहर जाथे अउ फोसवा ऊपर डहर उठाथे। हाँ, हमन उठन, अब एक दिन अइसे उठबो त गए स्वर्ग जाबो। ओकरे सेती जादा दिन नी जिए, काबर हमन फोसवा हन, टंगात रथन। जादा वजन बढ़ जाथे नी, टंग ले चल देथन ऊपर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।